जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है मोर आज के मिनी व्लॉग में। मैं अभी आया हूँ, मोर काम कैंसिल होइसे, घर आया हूँ और मिर्चा विर्चा चलते अब्बड़ अकन पूरा रूम खरखरा गे। तो मैं भैया के रूम में जाके सुत गे रहे हूँ। अब थोड़ा ना भाई से बुलाए बर तरस के बात नहीं करे हूँ, पर भात साग सब साइड में करके सुत गे बिचारी, लाइट उट ला बंद करके। ऐसे रे, हैं? कैसे सुत गे? नहीं खावत? हैं? नहीं खावत? नहीं खावत? हैं? ये कुछ नहीं, आल लीजिए, रोई जाने। नहीं खावत रे, हैं? चल उठ बेटा, खाबे, चल। चल उठ, चल।